पावर स्टार पवन सिंह के यार बैक टू बैक यार बहुत सारा गाना आयल। वो गाना यार पूरा मार्केट में बवाल मचा देले, बहुत ज़्यादा ही बजल। ओकरे चलते यार पुदीना 2 के यार 2 हफ्ता पहले शूटिंग कंप्लीट हो गई, लेकिन पुदीना 2 अभी गाना ना आयल। पुदीना 2 के तो पोस्टर भी आ गई, लेकिन पुदीना 2 गाना अभी आयल ना बा मार्केट में। काहे से कि यार उमा अनुपमा यादव के यार फीमेल सिंगर में आवाज़ रहल, लेकिन ओकरा बदल के यार फीमेल सिंगर में अनुपमा यादव के जगह शिल्पी राज के कह दिहल गई। यार अनुपमा यादव के कौनो ना कौनो गलती जरूर बा, तबे उनका हटावल गई। ऐसे ना हो सकेला कि उनका आवाज़ अच्छा ना पा। काहे से कि यार हरी हरी ओढ़नी में यार जितना ज़्यादा उनका बवाल गाना रहा है, उससे ज़्यादा यार कौनो और बवाल गाना हो ही ना सकत। अगर आप लोगन पावर स्टार पवन सिंह के बारे में न्यूज़ पावे चाहता नहीं तो यार चैनल के सब्सक्राइब कर ली। कहे से कि यार पावर स्टार पवन सिंह के न्यूज़ यही पूरा फुल मिलेला। अनुपमा यादव कैसन गलती करीन, कौन गलती करीन, काहे ताई गलती करीन, अभी केहू के भी पता ना बा। और वो यार इस पूरा छुपावल चाहता नहीं कि यार गलती हम ना, हमारा वॉइस गड़बड़ बा या कुछ और गलती भइल बाटे, तब हमार फीमेल सिंगर में वॉइस हटावल गई। लेकिन ऐसा ना हो सकेला, काहे से कि वो जौन गाना हरी हरी ओढ़नी देहली है वो पूरा ब्लॉक गाना रहा। वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताई। मिली था नेक्स्ट वीडियो में। और हाँ, अगर आप लोगन चैनल के सब्सक्राइब ना कैले होगी तो सब्सक्राइब कर ली। कहे से कि पावर स्टार पवन सिंह के न्यूज़ ये पर जरूर मिलेला।